हाँ, मैं झुकेगा नहीं, मैं बिल्कुल चार बीनता हूँ। मेरा टिकरा है, मेरा सब है। Yes, yes. हाँ, ऐसे बोलो। ठीक है दाई। तो कैसे करबे, मोला कहाँ के पैसा मिलही? तो चार बीनना जरूरी है। हाँ, चार बीनना जरूरी है। ठग नहीं लागे दाई? नहीं लागे। तो संगवारी हो, आप सब्बो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। संगवारी हो, आशा है कि आप सब्बो झन मस्त हो, बढ़िया टकाटक हो संगवारी हो। तो भैया मैं भी मस्त हूँ, टकाटक हूँ संगवारी हो। और भैया आज के कहानी और आज के स्टोरी हरे भैया कि मैं हा आज ना का बोलने से वो का है, चार तोड़े ल जात हूँ संगवारी हो। और ना मैं अभी भी घर से निकल गया हूँ और हमर नदी करा पहुँच गया हूँ संगवारी हो। और हमर नदी में तो पानी बिल्कुल भी नहीं, एकदम पूरा सूखा ही संगवारी हो। काय करबे भैया, चिड़ई तक के पानी पी ला नहीं है, जल्दी सूखत हे भैया। और हमर यहाँ पानी बहुत मुश्किल से मिलथे संगवारी हो। और गर्मी दिन में हमर बैला वैला मन भी बहुत पानी बर मतलब तरसथे संगवारी, है ना। काबर कि संगवारी हमर एरिया धावती तरिया वरिया नहीं है, तालाब वगैरह नहीं है, है ना। तो इस टाइप नज़ारा है भैया। और मोर साथ में मोर माँ हवे संगवारी, हम माँ साथ दोनों झन जाथन, चार तोड़े ल जाथन, चार बीने ल जाथन। हमन टब धरे हन, कद्दा हन जाबो बता। तो संगवारी हो, हमर टिकरा दू ठन है संगवारी हो, तो हमन जंदरा टिकरा दहा जाथन संगवारी हो, हिरवा उड़ी टिकरा दहा नहीं जान, काबर कि हिरवा उड़ी टिकरा दहा काली जाए हन। तो आज हमन जाथन जंदरा टिकरा दहा, है ना। और मोर माँ पीछे पीछे आथे संगवारी, मैं सामने आ गया हूँ। और इस टाइप के नज़ारा हरे भैया, घाम घला बढ़ सकथे संगवारी हो, अभी थोड़ा सा बेर में घला अच्छा जोर से लागथे, चरचर्रा सेकत हे संगवारी हो। एकर सेती हमन जल्दी जाथन कभी कभार, लेकिन संगवारी हो आज हमन लेट से जाथन भैया। ऐसे टाइप के नज़ारा हरे। और हमर जोगेंद्र भाई वहाँ जैसे संगवारी हो छेरी ले जैसे वही दहा, हमन जोगेंद्र भाई से भी मिलाबो संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। तो संगवारी हो अपन वीडियो में मतलब बने रहो भैया, हमन आगे के नज़ारा दिखाबो और हमन बहुत बहुत चार रुक रहती यहाँ के नज़ारा भी दिखाबो भैया, कतिक चार फरे हे और कतिक चार नहीं फरे तेला, ऐसे टाइप के नज़ारा हरे। तो संगवारी हो, अभी मैं हा एक चार रुख में चढ़े हूँ संगवारी, आप मन देख सकते हो मोर पीछे में एक चार रुख है ना, तो वहीं चढ़ने वाला संगवारी। चार गिराए बर भैया, का करबे, एको कनी एको कनी हवे संगवारी, ज़्यादा इस साल तो ज़्यादा चार वार नहीं फरे है ना, तो मैं अभी चढ़ता हूँ संगवारी चार गिराए बर फिलहाल संगवारी, तो आप मन बने रहो भैया। तो संगवारी हो, मैं हर पहुंच गया हूँ अपन के चार रुख में संगवारी हो। वैसे तो चार वार गिरा के मैं उतर गया हूँ भैया, है ना। और संगवारी घाम तो एकदम ताबड़तोड़ से कि संगवारी हो, और पसीना एकदम चरबर चरबर गिरथे भैया, जैसे पानी गिरथे तैसे टाइप संगवारी हो। हमर दाई घला आइसे संगवारी, हमर ददा घला हवे संगवारी हो, और माँ घला हवे, है ना। तो हमन सब झन मिल के चार बीनथन संगवारी हो। ऐसे टाइप के नज़ारा है भैया, काय करबे संगवारी, घाम अब्बड़ जोर से लागथे और पसीना तो चरबर चरबर निकलथे। तो संगवारी आओ हमन जानबो हमर दाई ह काय कही एकर बारे में। तो चलो संगवारी हमन दाई करा जाथन। एक ठन रुख लगी रही और फिर जाही घर में पानी पिए ला। हाँ, नहीं दाई। देख संगवारी हो, मेरा टिकरा है, मेरा चार है, हाँ, हाँ। मैं बीनता हूँ। हाँ, हाँ। हाँ, यस, बिल्कुल। यस। मेरा चार है, मेरा टिकरा है संगवारी हो, हाँ। मैं बीनता हूँ चार। दाई, दाई, ये गर्मी में तो का कहना चाहते, सती गर्मी लागथे हो। तो कैसे करबे, मोला कहाँ के पैसा मिलही? तो चार बीनना जरूरी है। हाँ, चार बीनना जरूरी है। ठग नहीं लागे दाई? नहीं लागे। घुनघुटी माछी तो हाँ, कैसे झूमेगा, नहीं झूमेगा, चार बीनेगा मैं। हाँ। हाँ। पर झुकेगा नहीं। नहीं। पर झुकेगा नहीं। हाँ, नहीं चार बीनेगा पर झुकेगा नहीं। हाँ, मैं झुकेगा नहीं, मैं बिल्कुल चार बीनता हूँ। मेरा टिकरा है, मेरा सब है। यस, यस। हाँ, ऐसे बोलो। ठीक है भाई। हाँ। ठीक है। ठीक है। सत्य पहलवान। सत्य पहलवान। ओन में आ गए। कैन सिमन। अच्छा रे। तो संगवारी हो, हमर दाई रिहिस भैया, हमर दादा हरे संगवारी हो, धान मुहा, मतलब मुहा नहीं संगवारी हो, चार बीनथे है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। दादा गोठिया दे दादा। संगवारी हमर दादा नहीं गोठिया, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। तो संगवारी ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। अभी कॉकड़ में चार बीनना जरूरी है, बहुत जरूरी है। और हमर साइड हमर छेरी मन घला हवे संगवारी, जो कि भाई चराए के लानिस हे, ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो। तो आप मन वीडियो में मतलब बने रहो संगवारी हो, और आगे के नज़ारा, आगे के वो काय कहते हैं तेला दिखाबो संगवारी हो, तो नहीं पता, बट चलो भैया वीडियो में आखिरी तक एकदम मस्त बने रहो, है ना, एकदम मस्त वाला। नहीं दाई? हाँ, हमर दाई घला बैठ दिस हे संगवारी हो, चार के छाँय में। और मोर माँ और दादा मन इस साइड में है, भैया मस्त खड़े हुए हैं। अभी हमन घर जाने वाला हन। बहुत जोर से घाम से कि संगवारी एकदम चाय चाय वाला करत हे संगवारी हो। और आप मन ला मैं दिखाना चाहूँ संगवारी हो, हमर गाँव के मन बहुत झन एकदम लाइन से जाते हैं संगवारी हो, चार बीन के। तो अच्छे टाइप के नज़ारा हरे भैया। तो चलो संगवारी हो, मैं दिखात हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, एक लइका डांग धरिस हे लंबा वाला चार गिरा के हरे। और अतिक झन हवे संगवारी हो, मन गिराए ला जा रहिन हे चार। और छेरी मन के संगवारी, छेरी मन के मस्त जात हे संगवारी हो घर। ऐसे टाइप के नज़ारा हरे, छेरी मन हरे, है ना। चल दाई, घर जाबो, हमन घुनघुटी माछी मन कंझट करथे, भूख लागिस। चल। चलो। चल जाबो दाई। और एक डब्बा पानी मला। ओहो, डब्बा पानी मन धरे पड़ी। तो चल दाई, पानी पीबे दाई। ए दाई। पानी पीने दाई, मोर दाई। कत्ते दाई। नोट हे वो? ए दाई, धनोरा मड़ई चल, पैसा देबे मोला। कब आ धनोरा मड़ई? आ जाए का वो? जाबे? हाँ। जाबे? हाँ। हाँ। वो देगा। संगवारी हो, ये रहा पुन का चश्मा बिड़ू, वैसे टाइप का नज़ारा हरे। हम लोग अभी जस्ट का बोलने से तो संगवारी हो, अभी हमन घर जाथन भैया, काय करबे, घाम अब्बड़ छेकिस चरचर ले, काला हो जाऊंगा मैं गला। ऐसे टाइप के नज़ारा हरे। हमर दाई गला हवे संगवारी हो, हमर माँ गला हवे, हमर दादा गला हवे संगवारी हो। अभी हमन मस्त घर जाथन। नहीं दाई, दाई ह मंद पीथे, मंद पीथस कि दाई काय हरे? पानी पीथे ना दाई। तो संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। अभी हमन घर कलठी मारबो दाई, मतलब हम घर कलठी मारबो संगवारी हो। और हमर दाई हा पानी पीथे और हमर दादा एकर है संगवारी हो। तो संगवारी हो, गोठ अतरी रहा है, हमन मिलबो संगवारी हो अगले वीडियो में। तब तक ले आप सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। सब ला खाए का है।